बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। हामीम। हामीम। वल किताबिल मुबीन। रोशन किताब जो कसम। इन्ना जअलनाहु क़ुरआनन अरबिय्यन लअल्लकुम तअक़िलून। असां इन खे अरबी क़ुरान करे लाथो त जीअं तव्हां सम्झो। व इन्नहु फ़ी उम्मिल किताबि लदैना लअलियुन हकीम। ऐं बेशक इहो असां वटि असल किताब में यकीनन बुलंदी वारो हिकमत वारो आहे। अफ़नضरिबु अन्कुमुज़्ज़िक्र सफ़हन अन कुन्तुम क़ौमन मुस्रिफ़ीन। पोइ छा असां तव्हां खां क़ुरान जो नुज़ूल हिन लाइ रोकियूं जो तव्हां माण्हू हद खां लंघंदड़ आहियो। वकम अरसलना मिन नबिय्यिन फ़िल अव्वलीन। ऐं असां केतिरा नबी अॻियनि माण्हुनि में मोकिलिया। वमा यअतीहिम मिन नबिय्यिन इल्ला कानू बिही यस्तहज़िऊन। ऐं उन्हनि वटि जेको नबी आयो उहे इन जो मज़ाक बणाईंदा हुआ। फ़अहलकना अशद्द मिनहुम बतशन वमज़ा मसलुल अव्वलीन। सो असां इन्हनि खां वधीक ताक़त वारनि खे हलाक करे छॾियो ऐं अॻियनि माण्हुनि जो हाल गुज़री चुको आहे। वलइन सअल्तहुम मन ख़लक़स समावाति वल अर्द लयक़ूलुन्न ख़लक़हुन्नल अज़ीज़ुल अलीम। ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त आसमान ऐं ज़मीन कंहिं ठाहिया त ज़रूरु चवंदा इन्हनि खे इज़त वारे इल्म वारे ठाहियो। الذي جعل لكم الأرض مهدا وجعل لكم فيها سبلا لعلكم تهتدون। जंहिं तव्हां जे लाइ ज़मीन खे फ़र्श कयो ऐं तव्हां जे लाइ इन में रस्ता बणाया त जीअं तव्हां वाट लहो। والذي نزل من السماء ماء بقدر فأنشرنا به بلدة ميتا كذلك تخرجون। ऐं उहो जंहिं हिकु अंदाज़े सां आसमान मां पाणी लाथो पोइ असां उन सां हिकु मुअल शहर खे जीआरियो ईअं ई तव्हां क़ब्रुनि मां कढिया वेंदो। والذي خلق الأزواج كلها وجعل لكم من الفلك والأنعام ما تركبون। ऐं जंहिं तमामु जोड़नि खे पैदा कयो ऐं तव्हां जे लाइ ॿेड़ियुनि ऐं चौपायनि जूं सवारियूं ठाहियूं। لتستووا على ظهوره ثم تذكروا نعمة ربكم إذا استويتم عليه وتقولوا سبحان الذي سخر لنا هذا وما كنا له مقرنين। त जीअं तव्हां इन्हनि जे पुठियुनि ते सिधा थी वेहो सो जॾहिं इन्हनि ते सिधा थी वेही वञो त पंहिंजे रब जो अहसान यादि कयो ऐं ईअं चओ पाक आहे उहो जंहिं हिन सवारी खे असांजे काबू में छॾियो ऐं असां इन खे काबू करण जी ताक़त न रखंदा हुआसीं। وإنا إلى ربنا لمنقلبون। ऐं बेशक असां पंहिंजे रब जे तरफ़ ई मोटण वारा आहियूं। وجعلوا له من عباده جزءا إن الإنسان لكفور مبين। ऐं काफ़िरनि अल्लाह जे लाइ
उन जे बाननि मां हिसो औलाद करार ॾिनो। बेशक इंसान खुलियो ना शुक्रो आहे। أم اتخذ مما يخلق بنات وأصفاكم بالبنين छा उन पंहिंजे लाइ पंहिंजी मखलूक मां धीअरूं चूंडियूं ऐं तव्हांखे पुटनि सां ख़ासि कयईं। وإذا بشر أحدهم بما ضرب للرحمن مثلا ظل وجهه مسودا وهو كظيم ऐं जॾहिं उन्हनि मां कंहिंखे इन शइ यानी धीअ जी ख़ुशख़बरी ॿुधाई वञे जंहिंसां गॾु उन रहमान खे मुतसिफ़ कयो आहे त सॼो ॾींहुं उन जो मुंहुं कारो रहंदो आहे ऐं उहो ग़म ऐं कावड़ में भरियो रहंदो आहे। أَوَمَن يُنَشَّأُ فِي الْحِلْيَةِ وَهُوَ فِي الْخِصَامِ غَيْرُ مُبِينٍ ऐं छा जंहिं न्याणीअ जे ज़ेवरनि में परवरिश कई थी वञे ऐं उहा बहस में साफ़ ॻाल्हि करण में बि नाहे हूंदी उनखे रब जे लाइ ख़ासि कनि था। وَجَعَلُوا الْمَلَائِكَةَ الَّذِينَ هُمْ عِبَادُ الرَّحْمَنِ إِنَاثًا أَشَهِدُوا خَلْقَهُمْ سَتُكْتَبُ شَهَادَتُهُمْ وَيُسْأَلُونَ ऐं उन्हनि मलाइकनि खे औरतूं ॻणायो जेके रहमान जा बाना आहिनि। छा इहे काफ़िर इन जे ठाहिण वक़्तु मौजूदु हुआ? हाणे इन्हनि जी गवाही लिखी वेंदी ऐं इन्हनि खां जवाब घुरियो वेंदो। وقالوا لو شاء الرحمن ما عبدناهم ما لهم بذلك من علم إن هم إلا يخرصون ऐं उन्हनि चयो जेकॾहिं रहमान चाहे हा त असां इन्हनि मलाइकनि जी इबादत न कयूं हा इन्हनि खे दर हक़ीक़त इन जो कुझु इल्मु ई न आहे इहे सिर्फ़ कूड़ ॻाल्हाए रहिया आहिनि। أم آتيناهم كتابا من قبله فهم به مستمسكون या छा इन खां पहिरियां असां इन्हनि खे को किताब ॾिनो आहे जंहिंखे इहे मज़बूती सां चिंबड़िया वेठा आहिनि। بل قالوا إنا وجدنا آباءنا على أمة وإنا على آثارهم مهتدون बल्कि उन्हनि चयो असां पंहिंजे अबदादनि खे हिकु दीन ते ॾिठो ऐं असां इन्हनि जे नक्श कदम ते ई वाट लहण वारा आहियूं। وكذلك ما أرسلنا من قبلك في قرية من نذير إلا قال مترفوها إنا وجدنا آباءنا على أمة وإنا على آثارهم مقتدون ऐं ईअं ई असां तोखां पहिरियां जॾहिं कंहिं शहर में को ड्रेजाइण वारो मोकिलियो त उतां जे ख़ुशहाल माण्हुनि इहो ई चयो त असां पंहिंजे अबदादनि खे हिकु दीन ते ॾिठो ऐं असां इन्हनि जे नक्श कदम जी पैरवी करण वारा आहियूं। قال أولو جئتكم بأهدى مما وجدتم عليه آباءكم قالوا إنا بما أرسلتم به كافرون नबी फरमायो छा जेकॾहिं मां तव्हां वटि इन खां बहितर दीन खणी अचां जंहिं ते तव्हां पंहिंजे अबदादनि खे ॾिठो आहे? उन्हनि चयो जंहिं सां गॾु तोखे मोकिलियो वियो आहे असां उन जो इनकार करण वारा आहियूं।
فانتقمنا منهم فانظر كيف كان عاقبة المكذبين सो असां इन्हनि खां बदिलो वरितो पोइ ॾिस कूड़ो चवण वारनि जो कहिड़ो अंजाम थियो وإذ قال إبراهيم لأبيه وقومه إنني براء مما تعبدون ऐं जॾहिं इब्राहिम पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो मां तव्हांजे महबूदनि खां बेज़ार आहियां إلا الذي فطرني فإنه سيهدين पर उहो जंहिं मूंखे पैदा कयो त ज़रूरु उहो जल्द मूंखे रस्तो ॾेखारींदो وجعلها كلمة باقية في عقبه لعلهم يرجعون ऐं इब्राहिम इन कलमे खे पंहिंजे नसल में बाक़ी रहण वारो कलमो बणाए छॾियो त जीअं उहे रुजू कनि بل متعت هؤلاء وآباءهم حتى جاءهم الحق ورسول مبين बल्कि मूं इन्हनि खे ऐं इन्हनि जे अबनि ॾाॾनि खे दुनिया जा फ़ाइदा ॾिना एसि ताईं जो इन्हनि वटि हक़ ऐं साफ़ ॿुधाइण वारो रसूल तशरीफ़ खणी आयो ولما جاءهم الحق قالوا هذا سحر وإنا به كافرون ऐं जॾहिं इन्हनि वटि हक़ आयो त चवण लॻा ही जादू आहे ऐं बेशक असां इन जा मुनकिर आहियूं وقالوا لولا نزل هذا القرآن على رجل من القريتين عظيم ऐं चवण लॻा इन्हनि ॿिनि शहरनि में रहण वारनि मां कंहिं वॾे इंसान ते ही क़ुर छो न लाथो वियो أهم يقسمون رحمة ربك نحن قسمنا بينهم معيشتهم في الحياة الدنيا ورفعنا بعضهم فوق بعض درجات ليتخذ بعضهم بعضا سخريا ورحمة ربك خير مما يجمعون छा तुंहिंजे रब जी रहमत इहे विरहाइनि था दुनिया जी ज़िंदगी में इन्हनि जे विच में इन्हनि जी रोज़ी बि असां ई तक़सीम कई आहे ऐं असां इन्हनि मां हिक खे ॿिए ते कई दर्जा बुलंद कयो आहे त जीअं इन्हनि मां हिकिड़ो ॿिए खे पंहिंजो ख़ादिम बणाए ऐं तुंहिंजे रब जी रहमत इन खां बहितर आहे जेकी इहे जमा करे रहिया आहिनि ولولا أن يكون الناس أمة واحدة لجعلنا لمن يكفر بالرحمن لبيوتهم سقفا من فضة ومعارج عليها يظهرون ऐं जेकॾहिं ही ॻाल्हि न हुजे हा त सभु माण्हू काफ़रनि जी हिकु जमात थी वेंदा त असां ज़रूरु रहमान जे मुनकरनि जे लाइ इन्हनि जे घरनि जूं छितियूं ॾाकड़ियूं चांदी जूं बणाए छॾियूं हा जिन ते इहे चढ़नि हा ولبيوتهم أبوابا وسررا عليها يتكئون ऐं इन्हनि जे घरनि जे लाइ चांदीअ जा दरवाज़ा ऐं तख़्त बणाए छॾियूं हा जिन ते इहे टेक लॻाइनि हा وزخرفا وإن كل ذلك لما متاع الحياة الدنيا والآخرة عند ربك للمتقين ऐं इहे शयूं इन्हनि जे लाइ सोन बि बणाए छॾियूं हा ऐं ही जेको कुझु आहे सभु दुनियावी ज़िंदगी जो ई सामान आहे ऐं आख़िरत तुंहिंजे रब वटि परहेज़गारनि जे लाइ आहे ومن يرد فتنة المسيح ابن مريم ابتغاء مرضات الله ورضوانه فإن له أجرا عند ربه غير ممتنع. ऐं जेकॾहिं ही ॻाल्हि न हुजे हा त सभु माण्हू काफ़रनि जी
يعش عن ذكر الرحمن نقيض له شيطانا فهو له قرين ऐं जेको रहमान जे ज़िक्र खां मुंहुं फेरे त असां उन ते हिकु शैतान मुक़ररु करे छॾींदा आहियूं पोइ उहो उन जो साथी रहंदो आहे وإنهم ليصدونهم عن السبيل ويحسبون أنهم مهتدون ऐं बेशक इहे शैतान उन्हनि खे रस्ते खां रोकिन था ऐं इहे इहो सम्झंदा रहनि था त इहे हिदायत माणियल आहिनि حتى إذا جاءنا قال يا ليت بيني وبينك بعد المشرقين فبئس القرين एसि ताईं जो उहो काफ़िर असां वटि ईंदो त पंहिंजे साथी शैतान खे चवंदो ए काश मुंहिंजे ऐं तुंहिंजे विच में ओभर ऐं ओलह जे बराबरि दूरी थी वञे सो तूं केतिरो न बुरो साथी आहीं ولن ينفعكم اليوم إذ ظلمتم أنكم في العذاب مشتركون ऐं अॼु हरगिज़ तव्हांखे इहा शइ नफ़ो न ॾींदी सो तव्हां सभु अज़ाब में शरीक आहियो जॾहिं त तव्हां ज़ुल्म कयो أفأنت تسمع الصم أو تهدي العمي ومن كان في ضلال مبين पोइ छा तूं ॿोड़नि खे ॿुधाईंदे या अंधनि खे ॾेखारींदे ऐं इन्हनि खे जेकी खुलियल गुमराही में आहिनि فإما نذهبن بك فإنا منهم منتقمون पोइ जेकॾहिं असां तोखे वठी वञूं त इन्हनि खां असां ज़रूरु बदिलो वठंदासीं أو نرينك الذي وعدناهم فإنا عليهم مقتدرون या असां तोखे ॾेखारियूं जंहिंजो असां इन्हनि खे वादो ॾिनो आहे त असां इन्हनि ते वॾी कुदरत वारा आहियूं فاستمسك بالذي أوحي إليك إنك على صراط मुस्तक़ीम सो उनखे मज़बूतीअ सां पकड़ जेका तुंहिंजी तरफ़ वही कई वई आहे बेशक तूं सिधी वाट ते आहीं وإنه لذكر لك ولقومك وسوف تسألون ऐं ए हबीब बेशक ही क़ुरान तुंहिंजे ऐं तुंहिंजी क़ौम जे लाइ शरफ़ ऐं बुज़ुर्गी आहे ऐं ए इंसानो अनक़रीब तव्हां खां पुछियो वेंदो واسأل من أرسلنا من قبلك من رسلنا أجعلنا من دون الرحمن آلهة يعبدون ऐं जेकी असां तोखां पहिरियां रसूल मोकिलिया इन्हनि खां पुछ त छा असां रहमान खां सवाइ कुझु ॿिया महबूद मुक़ररु कया आहिनि जिन जी इबादत कई वञे ولقد أرسلنا موسى بآياتنا إلى فرعون وملئه فقال إني رسول رب العالمين ऐं बेशक असां मूसा खे पंहिंजे निशानियुनि सां गॾु फिरऔन ऐं उन जे सरदारनि ॾांहुं मोकिलियो त मूसा फरमायो बेशक मां उन जो रसूल आहियां जेको सॼे जहान जो मालिक आहे فلما جاءهم بآياتنا إذا هم منها يضحكون पोइ जॾहिं हू इन्हनि वटि असां जूं निशानियूं खणी आयो त तॾहिं इहे इन ते खिलण लॻा وما نريهم من آية إلا هي أكبر من أختها وأخذناهم بالعذاب لعلهم يرجعون ऐं असां इन्हनि खे जेका निशानी ॾेखारी थी उहा पाण जहिड़ी पहिरीं निशानीअ खां वॾी हुई ऐं असां इन्हनि खे मुसीबत में गिरफ़्तार कयो त जीअं इहे मुड़ी वञनि
وقالوا يا أيها الساحر ادع لنا ربك بما عهد عندك إننا لمهتدون ऐं उन्हनि चयो ए जादूअ जे इल्म वारा असांजे लाइ पंहिंजे रब खां दुआ कर उन अहद जे सबबु जेको उन तोसां कयो आहे बेशक असां हिदायत ते अची वेंदासीं فلما كشفنا عنهم العذاب إذا هم ينكثون सो जॾहिं असां इन्हनि खां इहा मुसीबत टारे छॾी त उन ई वक़्तु उन्हनि अहद टोड़े छॾियो ونادى فرعون في قومه قال يا قوم أليس لي ملك مصر وهذه الأنهار تجري من تحتي أفلا تبصرون ऐं फिरऔन पंहिंजी क़ौम में ऐलान करे चयो ए मुंहिंजी क़ौम छा मिस्र जी बादशाहत मुंहिंजी न आहे ऐं ही नहरूं जेकी मुंहिंजे हेठां वहनि थियूं पोइ छा तव्हां ॾिसो नथा أم أنا خير من هذا الذي هو مهين ولا يكاد يبين या मां हिन खां बहितर आहियां जेको मामूली माण्हू आहे ऐं साफ़ तरीक़े सां ॻाल्हाईंदे मालूम नथो थिए فلولا ألقي عليه أسورة من ذهب أو جاء معه الملائكة مقترنين जेकॾहिं ही रसूल आहे त इनखे सोन जा कंगण छो न विधा विया या इन सां गॾु कतार बणाए मलाइक अचनि हा فاستخف قومه فأطاعوه إنهم كانوا قوما فاسقين सो फिरऔन पंहिंजी क़ौम खे बेवकूफ़ बणाए वरितो त उहे इन जे चवण ते हली पिया बेशक उहे नाफ़रमान माण्हू हुआ فلما آسفونا انتقمنا منهم فأغرقناهم أجمعين पोइ जॾहिं उन्हनि असांखे नाराज़ कयो त असां उन्हनि खां बदिलो वरितो सो असां उन्हनि सभिनी खे ग़रक़ करे छॾियो فجعلناهم سلفا ومثلا للآخرين पोइ असां इन्हनि खे गुज़रियल दास्तान करे छॾियो ऐं पोयनि जे लाइ मिसाल बणाए छॾियो ولما ضرب ابن مريم مثلا إذا قومك منه يصدون ऐं जॾहिं इब्ने मरियम जो मिसाल बयानु कयो वेंदो आयो तॾहिं तुंहिंजी क़ौम उन ते खिलण लॻंदी आहे وقالوا أآلهتنا خير أم هو ما ضربوه لك إلا جدلا بل هم قوم خصمون ऐं चवनि था छा असांजा माबूद बहितर आहिनि या इहो ईसा इन्हनि ही मिसाल तोसां सिर्फ़ु झगड़ो करण जे लाइ बयानु कयो आहे बल्कि इहे जहिड़ाक माण्हू आहिनि إن هو إلا عبد أنعمنا عليه وجعلناه مثلا لبني إسرائيل ईसा त न आहे पर हिकु बानो जंहिं ते असां अहसान फरमायो आहे ऐं असां उनखे बनी इसराईल जे लाइ हिकु अजीब नमूनो बणायो ولو نشاء لجعلنا منكم ملائكة في الأرض يخلفون ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त ज़मीन में तव्हांजे बदिले मलाइक आबाद करियूं हा وإنه لعلم للساعة فلا تمترن بها واتبعون هذا صراط مستقيم ऐं बेशक ईसा ज़रूर क़यामत जी हिकु ख़बर आहे सो हरगिज़ क़यामत में शक न कजां ऐं मुंहिंजी पैरवी कजां इहो सिधो रस्तो आहे ولا يصدنكم الشيطان إنه لكم عدو مبين
ऐं हरगिज़ शैतान तोखे न रोके, बेशक उहो तुंहिंजो खुलियो दुश्मन आहे। ولما جاء عيسى بالبينات قال قد جئتكم بالحكمة ولأبين لكم بعض الذي تختلفون فيه فاتقوا الله وأطيعون। ऐं जॾहिं ईसा रोशन निशानियूं खणी आयो त उन फरमायो, मां तव्हां वटि हिकमत खणी आयो आहियां ऐं मां हिन लाइ आयो आहियां त जीअं मां तव्हां सां कुझु उहे ॻाल्हियूं बयानु करियां जिन में तव्हां इख़्तिलाफ़ रखो था, सो अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजो हुकुम मञो। إن الله هو ربي وربكم فاعبدوه هذا صراط مستقيم। बेशक अल्लाह मुंहिंजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे, त उन जी इबादत कयो, इहो सिधो रस्तो आहे। فاختلف الأحزاب من بينهم فويل للذين ظلموا من عذاب يوم أليم। पोइ उहे टोला पाण में मुख़्तलिफ़ थी विया, सो ज़ालिमनि जे लाइ हिकु दर्दनाक ॾींहं जे अज़ाब जी ख़राबी आहे। هل ينظرون إلا الساعة أن تأتيهم بغتة وهم لا يشعرون। उहे क़यामत जो ई इंतज़ार करे रहिया आहिनि त इन्हनि ते ओचितो अचे ऐं इन्हनि खे ख़बर बि न हुजे। الأخلاء يومئذ بعضهم لبعض عدو إلا المتقين। उन ॾींहुं घाटा दोस्त हिक ॿिए जा दुश्मन थी वेंदा सिवाइ परहेज़गारनि जे। يا عباد لا خوف عليكم اليوم ولا أنتم تحزنون। उन्हनि खे फरमायो वेंदो, ए मुंहिंजा बानो, अॼु न तव्हां ते ख़ौफ़ आहे ऐं न तव्हां ग़मगीन थींदो। الذين آمنوا بآياتنا وكانوا مسلمين। उहे जिन असांजी आयतुनि ते ईमान आंदो ऐं उहे फर्माबरदार हुआ। ادخلوا الجنة أنتم وأزواجكم تحبرون। तव्हां ऐं तव्हां जूं घर वारियूं जन्नत में दाख़िल थी वञो ऐं तव्हांखे ख़ुशि कयो वेंदो। يطاف عليهم بصحاف من ذهب وأكواب وفيها ما تشتهيه الأنفس وتلذ الأعين وأنتم فيها خالدون। इन्हनि ते सोन जा प्याला ऐं जाम पिया फिरंदा ऐं जन्नत में इहे समूरियूं शयूं हूंदियूं जेकी इन्हनि जूं दिलियूं ख़्वाहिश कंदियूं ऐं जिन सां अखियुनि खे लज़्ज़त मिलंदी ऐं तव्हां इन्हनि में हमेशह रहंदो। وتلك الجنة التي أورثتموها بما كنتم تعملون। ऐं ही उहा ई जन्नत आहे जंहिंजो तव्हांजे अमलनि जे सदके तव्हांखे वारिस बणायो वियो आहे। لكم فيها فاكهة كثيرة منها تأكلون। तव्हांजे लाइ इन में घणाई मेवा आहिनि जिन मां तव्हां खाईंदा रहंदो। إن المجرمين في عذاب جهنم خالدون। बेशक मुजरिम जहन्नम जे अज़ाब में हमेशह रहण वारा आहिनि। لا يفتر عنهم وهم فيه مبلسون। उहो कॾहिं इन्हनि खां हल्को न कयो वेंदो ऐं उहे इन में मायूस पियल रहंदा। وما ظلمناهم ولكن كانوا هم الظالمين। ऐं असां इन्हनि ते कुझु ज़ुल्म न कयो, हाओ इहे पाण ई ज़ालिम हुआ। ونادوا يا مالك ليقض علينا ربك قال إنكم ماكثون।
ऐं उहे जहन्नम जे दारोगे खे पुकारींदा, ए मालिक, तुंहिंजो रब असांजो कमु तमामु करे। उहो निगाहबान फ़रिश्तो फरमाईंदो, तव्हांखे त रहणो आहे। لقد جئناكم بالحق ولكن أكثركم للحق كارهون बेशक असां तव्हां वटि हक़ आंदो, पर तव्हां मां घणा हक़ खे नापसंद करण वारा हुआ। أم أبرموا أمرا فإنا مبرمون छा इन्हनि कमु पको करे वरितो आहे? أم يحسبون أنا لا نسمع سرهم ونجواهم بلى ورسلنا لديهم يكتبون पोइ असां बि पंहिंजो कमु पको करण वारा आहियूं। छा इहे ई सम्झनि था त असां इन्हनि जे होरियां ॻाल्हि ऐं इन्हनि जी मख़फ़ी मुशावरत नथा ॿुधूं? हाओ, छो न? ऐं असांजा मलाइक इन्हनि वटि लिखी रहिया आहिनि। قل إن كان للرحمن ولد فأنا أول العابدين अवां फरमायो, हिकु नामुमकिन ॻाल्हि खे फ़र्ज़ करे चवां थो त जेकॾहिं रहमान खे पुटु हुजे हा त सभ खां पहिरियां मां उन जी इबादत करण वारो हुजां हा। سبحان رب السماوات والأرض رب العرش عما يصفون आसमाननि ऐं ज़मीन जो रब, अर्श जो मालिक इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहे जेकी काफ़िर बयान कनि था। فذرهم يخوضوا ويلعبوا حتى يلاقوا يومهم الذي يوعدون सो तूं इन्हनि खे छॾे ॾे त बेहूदा ॻाल्हियूं कनि ऐं खेॾनि एसि ताईं जो पंहिंजे उन ॾींहं खे ॾिसनि जंहिंजो इन्हनि सां वादो कयो पियो वञे। وهو الذي في السماء إله وفي الأرض إله وهو الحكيم العليم ऐं उहो ई आसमान वारनि जो महबूद आहे ऐं ज़मीन वारनि जो महबूद आहे ऐं उहो ई हिकमत वारो इल्म वारो आहे। وتبارك الذي له ملك السماوات والأرض وما بينهما وعنده علم الساعة وإليه ترجعون ऐं उहो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जंहिं लाइ आसमाननि ऐं ज़मीन जे ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभ जी बादशाही आहे ऐं क़यामत जो इल्मु इन ई वटि आहे ऐं तव्हांखे इन जी तरफ़ मोटणो आहे। ولا يملك الذين يدعون من دونه الشفاعة إلا من شهد بالحق وهم يعلمون ऐं काफ़िर जिन खे अल्लाह खां सवाइ पूॼनि था उहे शफ़ाअत जो अख़्तियार नथा रखनि। हाओ, शफ़ाअत जो अख़्तियार उन्हनि खे आहे जेकी हक़ जी गवाही ॾियनि ऐं इल्मु रखनि। ولئن سألتهم من خلقهم ليقولن الله فأنا يؤفكون ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछी इन्हनि खे कंहिं पैदा कयो त ज़रूरु चवंदा अल्लाह। सो काॾे ऊंधा वञनि था। وقيله يا رب إن هؤلاء قوم لا يؤمنون रसूल जे इन चवण जो कसम त ए मुंहिंजा रब, ही माण्हू ईमान नथा आणनि। فاصفح عنهم وقل سلام فسوف يعلمون पोइ इन्हनि खां दरगुज़र कर ऐं फरमाए बस सलाम आहे, सो अन क़रीब ॼाणे वठंदा।